यूट्यूब देखण आली सारी भाण बेटियां नै, काकी ताइयां नै, छोटे बड्यां नै बे हाथ जोड़ के राम राम बे। आज फिर मैं एक सत्य घटना पर आधारित कहाणी लेके आई हूँ और तमने किसीक लागे है कमेंट करियो बे। चैनल पर नए हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो बे एक बार। और कहाणी है बे उत्तर प्रदेश की और पुनर्जन्म की कहाणी है बे, उत्तर प्रदेश की है। और जो फिलहाल चल रही है बे या कहाणी, नू नी है अक भाई झूठ है, बिल्कुल सत्य घटना है। उत्तर प्रदेश में अंबेडकर नगर है बे, अंबेडकर नगर में जिला थानेसर, जैदपुर में, जैदपुर की कहाणी है। और उसमें क्या हुआ है, जैदपुर में एक अमर नाम का लड़का हुआ है जिसकी उम्र 18 साल हुआ है और उसका एक भाई और हुआ है छोटा और एक बहन हुआ है। सबतै बड़ा अमर हुआ है। तो अमर की एक मिठाइयाँ की दुकान है बे, मिठाइयाँ की दुकान है। और मूर्ति विसर्जन का टाइम था बे, मूर्ति विसर्जन करण खातर नदी पे जाण लग रहे थे, जो कि 3-4 किलोमीटर दूरी पर थी। तो वे मूर्ति विसर्जन करण जा थे, तो गल्ले वो अमर भी चल्या गया। तो देखदे देखदे के होया कि उसका दोस्त था एक, जिसका नाम मटरू था, वो नदी में उसका पैर फिसल गया और वो नदी में गिर गया बे। तो उसने देख्या अमर ने के मटरू जो है पाणी में गिर गया और वो डूब गया, डूबण लाग रहा बे, डूबे था। तो उसने देख के ने डूबदा डूबदा भाई वो भी उसके गले कूद गया, तो वो भी पाणी में गले ही कूद गया। लेकिन अमर ने भी के था, उसने भी तैरना नहीं आवे था, वो तो अपने दोस्त के गले नुए कूद गया के इसने बचाण की खातर, लेकिन बचावेगा कुकर के उसने भी तैरना नहीं आवे था। नू करदे करदे वे दोनों जने डूब गए, किसी ने ध्यान नहीं दिया और उनकी मृत्यु होगी बे। तो ये बात है बे कई, मतलब 7-8 साल पहले की। तो नू भाई होंदे होंदे मतलब घर में भाई पूरा मातम छा गया भाई, बहुत दुख होया। उसकी माँ तो रो रो के भाई पागल होगी। और यो के होया भाई, सबतै बड़ा बेटा था, कमाण आला था, और उसे की भाई मृत्यु होगी। तो उनके भाई धोखा नहीं ओड़े था भाई, ओड़े नहीं जांदा तो देख म्हारे छोरे की भाई क्या ना मरदा भाई, कह दिया हाँ ओड़े नहीं जांदा तो नू नहीं होंदा, ओड़े नहीं जांदा तो नू नहीं होंदा। लेकिन जो वे लिख राखी है वा पक्की होवे है, मृत्यु तो कड़े भी हो सके है। तो वे नू करदे करदे टाइम बीते था वे, फिर उनने के करया भाई, उसका जो बड़ा लड़का था उसकी शादी कर दी वे। अमर का जो बड़ा भाई, छोटा रह गया था, उसकी शादी कर दी और उसकी बहन की भी शादी कर दी वे। तो मतलब उसका बहू आ गई, बहू आने के बाद में भाई सासू का नू हो गया थोड़ा, हाँ भाई टाइम पे देखो हर चीज याद आवे वे। टाइम पे उसकी अमर का छोटा भाई की शादी होण लाग रही थी, तो उसकी माँ का भी खूब याद आया है। अक देख आज मेरा दूसरा बेटा और होंदा तो दो दो बहू आंदी, उसका भी रंग चाया तो मैं ब्याह कर दी, नू कर दी, नू कर दी। भाई सो आपा विचार मन में ल्यावां, हाँ टाइम पर हर चीज याद आवे बे। तो थोड़े दिन नुए बीत गए वे, 1-1.5 साल हो गया था, बहू आ गई थी, हंसी खुशी रवे थे। तो बहू का थोड़े दिन में भाई बहू के है प्रेग्नेंट होगी, तो प्रेग्नेंट होगी तो सासू को और भी खुशी होगी, भाई बहू मेरी, भाई बालक होवेगा तो उसकी खूब देखभाल करया करदी बे सासू बहू की, नू ना खाइए, नू ना करिए बे, यो खा ले, यो खा ले, उसका जो जी करदा वाही चीज उनने बना के दिया करदी और उसकी खूब सेवा करया करदी बे, सेवा पानी खूब बे। तो बे, तो वो दिन तो आना ही था भाई, बच्चा होना था। तो वे उसके बहू का लड़का होया बे, लड़का हो गया तो उसकी सासू और भी खुश होगी, भाई मेरा बेटा तो मर गया मालिक ने, लेकिन बदले में पोता दे दिया, एक गया है तो दूसरा दे दिया भगवान ने। भाई मैं इसके सारे दिन तोड़ लूंगी, भाई भी इसने खिलाऊंगी करूंगी तो मेरा वंश आगे बढ़ गया, तो भी मेरे दिन भी टूट जाएंगे। वा माँ बहुत खुश होगी बे। तो पोता की देखभाल पूरी तरह तै करण लागी बे वा, और बहू तै भी घणा बे उसका ध्यान राख्या करदी। तो दादी तो राख्या ही करें बे पोत्यां का ध्यान। तो वो भी वे जो मतलब छोरा था पोता उसका, धीरे धीरे 1-1.5 साल का हो गया बे। लेकिन वो के होंदा, जिद सुत्या होंदा ना, तो उसका भी दम सा घुट्या करदा बे। तो उसकी दादी ने बहुत ध्यान दिया करदी कि इसका एकदम तै नू कुकर होवे है, जणू के एकदम तै नू सांस लेंदा और एकदम नू जणू दम घुट्या है इसका, नू हो जांदा। तो यह देख के उसकी दादी वे बहुत दुखी होया करदी। तो धीरे धीरे भाई वो 3 साल का हो गया भाई, बोल्या करदा। तो बोल्या करदा, बोलण ते लग गया था ना, जित्ते ही वो उसकी दादी ने माँ कह्या करदा, न्यू कहंदा, "तू मेरी माँ है।" और अपनी माँ ने न्यू कहंदा, "या मेरी माँ कोनी, तू है मेरी माँ।" दादी ने माँ कहंदा। और जो वे उसका पापा था, उसने न्यू भाई कहंदा, न्यू कहंदा, "तू मेरे ते छोटा है, छोटा बन के रह्या कर।" और जो उसकी बुआ थी, उसने बेबे कहंदा कि "तू मेरी बेबे है, मैं तेरे ते बड्डा हूँ, थारे ते बड्डा हूँ दोनुआं ते।" न्यू मतलब इस तरह आली बात करया करता। और दादी ने माँ कह्या करता, न्यू कहंदा, "तू मेरी माँ है, दादी नहीं है भाई।" तो इस तरह आली कई बात बताना लग गया था वो, तो सारे हंसी मजाक में टाल दिया करदे। तो आपकी मम्मी ने एक दिन न्यू बोल्या, "तू मेरी भाभी लागे है, तू मेरी मम्मी कोनी।" तो वे वा भी उसकी मम्मी भी न्यू कहण लगी, आपकी सासू ने बताण लगी, "माँ जी देखियो, यो मन्ने के कहवै है, भाई न्यू कहवै है, तू मेरी भाभी लागे है।" हंस हंस के भाई हंसिया न्यूए बात टाल दी, न्यूए सोचा न्यूए मजाक करे, बालक कह दिया करे कुछ ना कुछ, अनाप शनाप सी बात करया करे छोटे बच्चे। तो वे न्यू करके न उनने न्यूए गौर सी कोनी करी। वे 3 साल का हो गया, धीरे धीरे 3.5 साल का बच्चा हो गया वे। तो एक दिन उसकी दादी का जो भाई था वो आ गया, तो उसने दूर तै देख के ने और भाज्या भाज्या गया, बोल्या, "मामा आ गया तू, कितने दिन में आया है?" न्यू करके वे लाड से करके और मामा मामा करण लग गया उसने। तो वे वो भी हैरान हो गया, "भाई यो मन्ने मामा कुकर कहवै है?" तो वे उसकी दादी ने जो बात बताई, "भाई न्यू न्यू है यो तो मन्ने भाई माँ कहवै है, सब ने न्यू अलग अलग ते नामां ते पुकारे है, भाई न्यू कहवै है, मैं अमर हूँ।" तो वे सारे न्यू सोचण लगे, "भाई यो इस तरह की बात क्यूकर बतावे है?" फिर एक दिन न्यू बोल्या भाई उसने, "मैं है ना माँ, मैं है ना नदी में डूब के मरया था।" तो उनका और भी जच गई भाई। फिर जित्ते तो उसका जो भाई आया था ना, उसकी दादी का, अमर की माँ का जो भाई आया था, वो बोल्या, "भाई ताम इसने डॉक्टर ने क्यों नहीं दिखांदे, वो यो इस तरह की बात करे है बहकी बहकी।" तो वा दादी बोली, "भाई डॉक्टर ने दिखाना पड़ेगा, इब तो यो इस तरह की बात करे है।" तो उसने डॉक्टर के पास ले गए, भाई डॉक्टर न्यू बोल्या, "भाई नॉर्मल है यो तो, इसका कुछ नहीं हो रहा, ठीक ठाक है, कोई बात नहीं है।" तो वे घरां ले आए। फिर वो धीरे धीरे बात बताण लग गया। तो उस पे पूछण लगे भी धीरे धीरे, "न्यू कुकर है, तू नदी में कुकर डूब्या था?" तो उसने बताया बे, अक जो हमें ने मूर्ति विसर्जन करने गए थे और जो मेरा दोस्त था ना मटरू, तो वो है ना पानी में कूद गया, मतलब डूबा था, उसका पैर पुर सल गया और वो पानी में डूबदा देख्या मैंने। तो जिस तरह ही वो डूबदा देख्या तो मैं भी उसके गले कूद गया, लेकिन दोनों जने हमें डूब गए। तो भाई ये बात तो इब अमर ने ही बेरा था, उनने भी कोनी बेरा था भाई किस तरह मरया था। उनने तो न्यू बेरा था भाई नदी में डूब के मर गया, तो न्यू कोनी बेरा था किसे ने अक भाई न्यू मरया था। तो वे उसने इस तरह की बात बताई, तो वो बोले, "नदी कित है?" न्यू भी जांदे तो नदी किते लेके जावे थे, तो रास्ता में उसने नदी का रास्ता भी बताया, लेकिन पहली बार गए थे वो उस बच्चे ने लेके उस साइड, तो उसने भाई नदी का रास्ता भी बता दिया, भाई ओड़े नदी है, ओड़े गए थे और मूर्ति विसर्जन करने गए थे, हमें न्यू न्यू मर गए। तो भाई सारयां के ये समझ में आ गई भाई यो अमर है। तो वे या बात झूठी नहीं है, इब भी वो परिवार ओड़े है। और जो बात भाई मैं बताऊं हूँ ये झूठी नहीं कहंदी भाई किसी ने, न्यू नहीं है वे भटकाण की बात करां हाँ, झूठी बात नहीं है वे, जो बात सत्य है वे बतावां हाँ। बाकी जो आप समझो, न्यू ना समझो वे गुमराह करण खातर इस तरह की कहानी बतावे हैं। लेकिन इबे की बात है भाई, ये हादसा, वो बच्चा 7 साल का हो रहा है और आप जाके देख सको हो और पूछ सको हो, भाई मीडिया में भी ये चर्चा हो रही है। और वे मटरू की जो ना अमर की माँ थी, फिर जो फिलहाल की माँ थी जो भी, तो वा बोली, भाई यो मेरा जेठ है, तो भाई मैं इसकी माँ बन के मैं रहना नहीं चाहती। यो तमने भाई माँ कहवे है, सासू ने बोली, भाई तन्ने तो यो माँ कहवे है, और भाई मेरा जो पति है इसने भाई कहवे है, और मन्ने भाभी बनावे है, तो मैं इसके भाई मैं उरे रह कोनी सकती, मैं तो भाई जाऊंगी। तो भाई उसकी माँ है ना उसने छोड़ के चली गई। देखो भाई, या तो दुख की बात है, लेकिन या के सबके बस की बात थोड़ी है भाई। याददाश्त तो किसे का भी आ जाए, जे अपना बच्चा किसी और का जन्म ले ले और फिर भी वो इस तरह की बात करे तो के आपां उसने इस तरह तो नहीं कर सकते, लेण की कोशिश करांगे आपां तो, उसके छोड़ के जाण की थोड़ी ना करांगे। तो वे उसकी माँ उसने छोड़ के चली गई और दूसरी जगह अच्छी तरह रहने लगी वा। और उसकी जो भी अमर की माँ थी, उसका तो दुख होया वे देख, उसने भाई दुख तो न्यू होया, उसका लालन पालन पोषण भाई वा दादी करे है इब, उसकी माँ तो छोड़ के चली गई, तो वे करना पड़ेगा दादी ने। तो वा दुखी भी है, खुश भी है वे। खुश तो न्यू है भई मेरा बेटा वापस आ गया, और दुख न्यू है भई अगर इसका याददाश्त जै या नहीं आंदी या पाछली याद, तो वे इसकी माँ उरे रहंदी, अर भाई मेरा घर बस्या रहंदा, और इसका भाई पालन पोषण भाई वा करदी, भाई मैं ही बूढ़ी लुगाई हूँ, अच्छी तरह तै उसकी माँ ही करदी पालन पोषण, लेकिन वे इसा नहीं होया। तो वे ताम बताइयो या कहाणी तामने किसी की लगी, और किसे का नहीं जचा तो वे आप या बात में इसका पता कर सके हैं। और एड्रेस का मैंने जो बता दिया है वे कड़े का है, कमेंट जरूर करो वे एक बार, तामने या कहाणी किसी की लगी। कहाणी नहीं है बे, सत्य घटनाएं है, ला लो, कहाणी तो बने जावे बे, कहाणी है। तो एक कमेंट करण का फर्ज है बे, तामने सही लगी या गलत लगी, गलत लागे तो भी कर दिया करो, सही लागे तो भी कर दिया करो बे। धन्यवाद बे।